सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 40,000 टन के देश में बनल विक्रांत नौसेना के ताकत बढ़ावे लेल तैयार हे। राज्य के ओबीसी सूची के अधिकार वाला बिल संसद मंजूर कर देलक। निर्वाचक नामावली के आधार से जोड़े पर निर्वाचन आयोग कर रहल हे विचार। संसद में हंगामा के बीच पाँच गो विधेयक पारित कर देवल गेल। राज्यसभा में तृणमूल के छौ गो सांसद के दिन भर लेल निलंबित करल गेल। शीर्ष IT company जल्दीये नियुक्त करत 60,000 महिला कर्मचारी। पिछलका 24 घंटा में देश में कोरोना मरीज के संख्या 42,625 तक पहुंच गेलक। पिछलका 24 घंटा में कोरोना से 562 आदमी के मौत के भी खबर हे। बिहार सरकार राज्य कर्मी सभे के 1 जुलाई 2021 से बढ़ल डीए देत। बिहार में पंचायत चुनाव संभवतः सितंबर के दूसरा सप्ताह से शुरू हो जाए। बिहार में अनलॉक 5 के तहत 7 अगस्त से 9वां, 10वां आउ 16 अगस्त से पहला से लेके 8वां तक के स्कूल खोलल जा सके है। अब रोज खुलत दुकान, सिनेमा हॉल, मॉल आउ कोचिंग भी खोलल जाए। इलाहाबाद यूनिवर्सिटी गुलजार के देत डिलीट के मानक उपाधि। लखनऊ में आज समाजवादी पार्टी के अध्यक्ष अखिलेश यादव के नेतृत्व में निकालल जाए साइकिल यात्रा। जम्मू कश्मीर में 88% पत्थरबाजी कम गए। नालंदा के छबीलापुर थाना के लोदीपुर गांव में जमीन विवाद में इक्के परिवार के 7 आदमी के गोली मार के हत्या कर देवल गया। 5 परिवार घायल हथन। फर्जी तरीका से बिहार से अलकतरा नेपाल और भूटान भेजल जा रहा है। अफगानी रक्षा मंत्री के घर पर तालिबानी हमला कैलन। ई हमला में 8 आदमी के मौत के खबर है। उत्तरी कैलिफोर्निया के जंगल में लगल आग के लपट 100 फीट ऊपरे तक उठ रहा है। 11 महिला सभे के साथे यौन उत्पीड़न मामला में न्यूयॉर्क के गवर्नर से अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन मांगलन इस्तीफा। हाईजैक कैला के बाद यूएई तट पर छोड़ गेलन ब्रिटेन के जहाज। गया के गुरारू प्रखंड के डीहा पहाड़ भी बन सके है एफसीआई माल गोदाम। गया के डीएम अभिषेक सिंह कैलन स्थल के निरीक्षण। नाबालिग से दुष्कर्म के आरोपी डीएसपी कमलाकांत मामला में कोर्ट इश्तेहार जारी करे के देलक आदेश। गया हावड़ा रेलखंड पर जल्दीए चलावल जा सका है तेजस एक्सप्रेस। 2 बच्छर से अनलॉक के चलते बोधगया में विदेशी श्रद्धालु कम आ रहलन है, जेकरा चलते बौद्ध भिक्षुक सभे के सामने खाए पिए तक के समस्या हो रहा है। अब आप कुछ खेल के समाचार। 41 बच्छर बाद टोक्यो ओलंपिक में भारत पुरुष हॉकी टीम जर्मनी के 5-4 से हरा के जीतल कांस्य पदक। प्रधानमंत्री, लोकसभा अध्यक्ष राहुल गांधी, खेल मंत्री सभे लोग टीम के दिलन बधाई। 32 स्वर्ण, 22 रजत, 16 कांस्य पदक के साथ चीन ओलंपिक तालिका में नंबर 1 पर बनल है। भारतीय महिला हॉकी टीम कल सेमीफाइनल में अर्जेंटीना से 2-1 से हार गई। अब भारतीय महिला टीम कांस्य पदक ले लड़ाई करत। आज भारत के कुश्ती में भेटा सका है गोल्ड। जापान के 12 वर्षीय कोकोना हिराकी स्केट बोर्डिंग में रजत पदक जीतलन। भारत इंग्लैंड के पहिलका टेस्ट के पहिलका दिन 183 रन पर रोक देलक। पाकिस्तान और वेस्ट इंडीज के बीच खेले जाए वाला अंतिम T20 match वर्षा के भेंट चढ़ गया। पाकिस्तान 1-0 से सीरीज जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी बरस सका है। देश के कैकन नदी के जलस्तर ऊपरे है। कैकन शहर में बाढ़ के स्थिति है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में निमन से 4-5 बेर हाथ धोथिन और जौन उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चले चले अपने सभी के एक बेर फिर से बुलेटन काका के राम राम।